लागी लागी सब कहे, लागी लागी सब कहे र लागी नहीं लगार। ए जी लागी हरि रे नाम री, होई कलेजे पार। ए बुरो प्रीत को पंत, बुरो प्रीत को पंत, बुरो मूर्ख से हांसो। ए बुरो कुबती मीत, बुरो जंगल जंगल को वासो। बुरो ठग मिजमान, बुरो तस्कर का संगा। ए बुरो राज से विरोध, बुरो रूठन साधु संगा। बुरी नार कुलक्षणी, बुरो रण में भागणो। बेताल केवे विक्रम सुणो, भाई सबसे बुरो है मांगणो। मर जाऊं मांगूं नहीं तन अपने रे काजा, परमारथ रे कारणे नहीं मांगत आवे लाजा। बुरो प्रीत को पंथ, प्रीत करनी बहुत बुरी बताई है। प्रीत अगर परमात्मा हूं करिए तो भी दुखी हुआ। देखो आप उदाहरण तौर में देख लीजिए, राजाराम जी महाराज री प्रीत परमात्मा हूं ही। और आप देखो संसार में रिया जद तक बाने हुक हूं लोग रहण नी दिया। कणी कीं न कीं अड़ंगो राखता, कणी कीं न कीं, क्योंकि जगत और भगत रे साहब वैर विया करे। जद तक आदमी आपरे जबान हूं किनोई अगर वचन हूं किनोई न किनोई दोष नी करे, जद तक उण भगत रो भलो नी हो सके। इण वास्ते भगवान हमेशा भगत री बुराई कराई। और भगत जिण टेम इण संसार हूं जावे तो दुनिया उणने लारे पूजे, दुनिया केवे रे भाई वे तो वे ही था, आपोंने इतो पहला ठा नी पड़ी। अरे भाई पहला ठा पड़ियो थे पग झेल न बै जावता, तिरस्कार थे करता कोनी, थे वांरी पूजा करण ढूक जावता, पर उण भगतां ने ठा हो, इण वास्ते वे भगवान रा लाडला प्यारा भगत हा जिका वांने प्रत्यक्ष रूप हूं भगवान संसार में रेवता जिते वांने तोलन तावता। अब जणो मने आ रको जी फिल्म लाई जण मने याद आ गई एक दृष्टांत। हाँ, आवे। कीकर होयो? अरे। हरको जी बात एड़ी हुई है। अच्छा। एक गुरु रे कने दो शिष्य जा परान खड़ा होया। अरे। गुरु महाराज रे कने बैठा। अच्छा। और गुरु महाराज केवे कि भाई यूं है, इण जीवन में आया तो कुछ भलो को होणो चाहिए। अरे, अरे। के बापजी भलो हम आप हूं नी है तो दूजो किणो होई? हाँ। उण टेम में गुरु महाराज के भाई तू काले म्हारे कने आईजे। जय हो। थे भाई किता हो? के म्हे चार भाई हों। के चारों ही आ जाइजो तो थां चारों ने मैं उपदेश देऊं। अरे। अब चारों भाई गुरु महाराज रे कने गया, जान बैठा, बैठा उण टेम रे में आप जाणो के एक एक सीपट चारों री मोरों रे में मेलिया सा। अब सीपट पावे न आदमी रे झाळ उठे बापजी। कुण उबा रे भाई उठे? तीन तो उठे धमीड़ उठिया, केवे के भाव घटियो जद भैरो नाटो न तेल पड़े बनवारी। अरे। हैं? सांस घालतो ऊदो नाटो न गळ झेलियो गिरधारी। गिरधारी। हबीड़ उठ्यो बेटो, एक जणो बाकी रियो। अरे। बे तीन तो घरे, वे के भाई जूता खान म्हे तो नरक में जावां तो म्हारे अठे अड़ाव है कोनी, म्हे तो नी जावां। जय हो। भाई मैं तो जाऊं, म्हारे किरी राखणी पड़ी, महाराज हूं वादा करियोड़ा। हाँ सा। बेटो दो दिन गियो, तीजे दिन महाराज पाणी रो घड़ो मंगान के थोड़ो देखियो, सोटो दीन पछे सीपट पाई न आज सोमड़ो उधेड़ दे। अरे, अरे। तीन दिन हेठा रिया न आज हमें बाबूजी कहूं तो केड़ो ही कूटी क्यों उण बंटरो ही मने भोंगणो हरू कर दे। हाँ सा। उण टेम रे में वो केवे बाबूजी मैं जाऊं घड़ो लेन आऊं थारे कुटिया में पड़ियो जको। अरे। हमें वो गियो कुटिया रे बेटा दो दरवाजा, एक तो अठीने ने एक लारे। जय हो। जको वो धकले दरवाजे ने खोल हाडी बारे करतो देखियो लारूं आवाज आई कहण मूं कुटिया मूं। ए मूर्ख, थारा दिन भला आया नी जावे रे। अरे। वो देखी रे महाराज तो उठे धूणे माथे बैठा। कुटिया में तीजो आदमी कोई हो नी, बोलियो कुण? अरे। जण वो बेटो पाछो आयो। हाँ, पाछो आन कह रे भाई बोले कुण, मने कोई दिखे ही नी, तू है कुण? अरे। जण वो मटकी रो एक घड़ो पड़ियो जिको पाणी वाली मटकी वा बोले। हाँ। मटकी के मूं बोलूं मूं? के थू मटकी कद बोलती? अरे। के मैं मटकी ज बोल रियो हूँ। अच्छा। उण टेम में केवे कि तो बोलणो कारण? के कारण यूं है कि आज थारा दिन हवा आया, थू दौड़ रियो है। हाँ, नावे क्यों भाई? थारे तो चार सीमटा पाया है बेटिया बाप न थू दौड़े। हाँ। म्हारे जीवन री तू कहाणी सुण। उण टेम रे में वो मटकी आपरी कहाणी सुणाई। अरे। के एक दिन मने प्रजापत रा टाबरिया न वे खुद गया जको जान तळाव रे में हूँ भरन मने आपरे घरे लाया। लाया सा। घरे लाने एक कुंडी रे में भिनो, 10-15 दिन भिनोड़ी राखी। अरे। पछे आठ पर रो न हाठ पर रो लाथां ऊं ने मुखां ऊं जेड़ी उने खूंदणी जेड़ी मने खूंदी। अरे। जेड़ी कूटणी जेड़ी कूटी। अरे। पछे कूटन राखन पछे एक लोथ बणाई, पछे उण बैरी नेसो नी करियो। जय हो। पछे एक हकरो मोटो साक चला परो ने एक लोथो बणान मने उणमें भंवळ खवाड़ी। खवाड़ी वा भाई। माटी केरी जोरी भंवळ खाई मूं, पछे मने एक मटके रो छोटो आकार देन उण एक पहाड़ रखी। अरे। पण बैरी तो ही नेसो नी करियो, थू देख उणी हालत म्हारी केड़ी करी। अरे, अरे। पछे मैं तो राखियो भाटो ने बारे राखियो पाटो। अरे। पछे मने कूट कूट ने एक मोटे घड़े रो आकार दियो। जय। तो उण नेसो नी करियो। तो 2-3 दिन, 5 दिन मने बढ़िया तावड़े में वा हूकी। अरे। हूकी अरे पछी मने ले जा परो बादी में घाली। जय हो। 7 दिन तक मने आग रे में राखी। अरे, अरे। 7 दिन रे बाद में मने इण मटकी रे आकार में ने कई आया एड़ा संत जको आपरे ठोले हूँ बजान टणकार रे हाथे के आ मटकी में पाणी ठंडो हकरो होई। हाँ सा। अरे पछे लान इण कुटिया में बोणी, आज मूं हेंगो रो काळजो ठंडो करूं। इण वास्ते मने देख आ सहन शक्ति करणी पड़े, कोई चीज ने सहन करोला जद आ चीज री प्राप्ति वेला। अरे। इण वास्ते आज थारे आ लास्ट हो के गुरु महाराज आज थने उपदेश संकल्प कर रिया, थू के मने पाणी भिनोन कूटी। हाँ। बैरी थारो कट गयो बुद्धि। अरे, अरे। उण टेम वो नाटो के रे देखो एड़ा संतों रे कने घड़ा ही बोले तो मूं तो जीवतो जागतो घड़ो हूँ। अरे, अरे। जे एड़ा संतों रो सानिध्य मिल गयो तो पक्की बात है अपोरो जीवन धन्य हो जाई। हाँ। उण टेम रे में वो पाछो जान पगे पड़े। हाँ। तो ओड़ा रे हाथे गुरु महाराज केवे कि पक्की बात है, इतनी सहनशीलता वे तो ही संत महात्मा की देवे, नी जण देवणो लेवणो बहुत दोरो काम है। अच्छा। तो महात्मा केवे एक भजन में, परमात्मा हूँ किण प्रकार हूँ लिखनी लागे, जद बेड़ो अपरो पार वे देखो। अच्छा। ए लिखनी राजी भगति रा, ए भगति रा मारग, और जी लगी चोट काळजिये करके। ओ लिखनी राजी, लिखनी रा, लिखनी रा मारग, और जी लगी चोट काळजिये करके, लगी चोट काळजे करके। ए हो। ए गोपीचंद ए गोपीचंद जोगी हो गया जिन ले लिया भगमा बाना। ए गोपीचंद जोगी हो गया जिन ले लिया भगमा बाना। हे गुरु मेल जिन्होंने भेजिया डोडी पर अलख जगाना। गुरु मेल जिन्होंने भेजिया डोडी पर अलख जगाना। ए भोजन 36 प्रकार के तज भिक्षा के अन्न खाना। भोजन 36 प्रकार के तज भिक्षा के अन्न खाना। जब शोर मचा रणवास में, जब शोर मचा रणवास में, ए नहीं देखा पीछे मुड़के, लिखनी रा मारग और रे लगी चोट काळजे करके। ए भगति रा वो, ए लिखनी रा मारग और जी लगी चोट काळजे करके। भगति रा मारग और रे लगी चोट काळजे करके। बोल बोल गुरु भगवान की। जय हो। हर को जी कोई धणी लुगाई लड़ी जाए जको बेटा रोड माथे आगा। अरे। आप जाणो ट्रैफिक जाम होगो, अठी री गाड़ियों ने अठी री गाड़ियों हेंग ऊभी। जय हो। अब वारी लड़ाई ने कुण देखो, धणी लुगाई लड़े, बीचे कुणी पड़े कोई। काण पड़े भाई। अई ये तो मियां बीबी राजी होगा बेटो, तीजोड़ो कचेड़ी ने कोर्ट बीच फिरतो रहे, आवी देण करा दे। मतलब की नी। इण वास्ते कोई बीचे गया कोनी, बाबूजी री गाड़ी में बैठो बैठो रामू जी उठ गई। अरे। मोरे भजनियों रे लॉकडाउन मोटी जोण। हाँ सा। हैंग टुकड़ा बेटा ऑनलाइन में हैंग हरू वेड़ा। अरे, अरे। मोरे कोई हुणे नी हुणे तो मैं बैठा हूँ, हैंग पेटी लियोड़ा ने के। हाँ, आज की लाइव सत्संग सुनिएगा। जय हो। हुणे कुणी कोनी, पण खपो तो हाँ, आदत पड़ी छूटे कोनी। छूटे नी सा। जणो बे बाबोजी केवे रे भाई, धके लफड़ो कऊं वियो, कोई बछीड़ खागो के बात कऊं? हाँ, कऊं है, मेळो खान। हाँ, उतरन गया बापजी, जान हाको करियो। अरे। के वो कऊं लफड़ो है? के बापजी, ये धणी लुगाई 1.5 घंटो यो लड़े बेटा, के बोला किणी रेवे नी। हाँ। तो महाराज के होत को केनो मूं हेंगों रो हिरोळो। के हाँ बापजी, थे जाओ, थोरे की कोन केवे, थे तो हेंगों रो हिरोळा ही जाओ। अरे। महाराज जान हाको करियो, क्यों लड़ो रे? हाँ सा। के बापजी, वा लुगाई बोली कि दाता ठीक पधारिया आप, मैं मारे लड़के ने कलेक्टर बणावणो चाहूँ, अने मारे घराळो के थोणदार बणाऊँ, आ कोई जचे कऊं? अरे। के तो दोई बात हकरी है, कलेक्टर बणे तो ठीक, ने थोणदार बणे तो ठीक, तकलीफ कऊं थोरे? अरे। भाई सरकार रे खजाने में तो हाथ है ही। हाँ। के यूं कोनी बापजी, दोयों री पदरो की तो फरक ही जवे। अरे। के नी, की कोन, थोणदार है तो साइडूं करन 50,000 छोड़े कोनी, कलेक्टर है तो 50,000 छोड़े कोनी, महीने रे तू देण क्यों करे? अरे, अरे। पण पहली थारे छोरे रा लखण केड़ा है, बिने तो बुला, बिने पूछो। हाँ। के बापजी, छोरो थारी जलमी कोनी, थारे बाप ने रोऊं लड़्यो, ट्रैफिक जाम कर दियो। रास्ता जाम करो रे। है, मिनखों ने खोटी कर दिया, नाली टाबरो पतो ही कोनी। अरे, तो अरे। कहणे रो मतलब है, घणा जणा बात ने हमजे नी, उणूं पहली अड़ंगो खड़ो कर दे। हाँ सा। तो इण वास्ते अपन आ बात देखनी, तो अठे इण भजन में लिख्यो है कि लिखनी रा मार्ग, लिखनी किण प्रकार हूँ लगावे, हाँ। जद परमात्मा राजी वे भक्तों रे माथे। अच्छा है, आगी कलयुग री बूंटी है, ज्यों आवे ज्यों लेन पीता रहो। पर कहणे रो मतलब है, मैं कोई पीऊं कोन जगह पर आ चलती रहे। हाँ, हालण दो। ठीक है नी? आप थोड़ी इण कान आली इंद्री ने बिल्कुल सत्संग तक राखनी, बाकी सारा बिड़का आराम लेता रहिजो। जय हो। खोटी कोनी वे, कहणे रो मतलब होयो जो पहला होगो, हमें की कहूँ। अरे, अरे। हाँ, तो उण टेम में कहवे, अरे। कि लिखनी रा मार्ग और है लगी चोट काळजे करके। अब लिखनी किने लागी? अरे। कि गोपीचंद जोगी हो गया जिन ले लिया करणा भगवां बाना। बाना। राजा गोपीचंद, राजा भरतरी रो हगो भाणजो हा। अरे। और दंत कथा में तो हरको जी बतावे 16,000, 1616 राणियों ही। अच्छा। पण इती आपे नी मानो तो 16 राणियों तो ही ज। पक्की। 16 में घाटो हो कोनी, एक राजा रे 16 राणी ही। हाँ। अने आप जाणो 16 जणियों अगर एक हाथे रोई वे तो बल्लो ही जोड़ो पड़िया करे। अरे, की नी? मोड़ो को पड़े। अरे सा। हम बेटी 16 जणियों रो बल्लो पड़े जणो लारे पाछली फोड़नी चाहिए। हाँ। पण वो राजा जिण टेम में कहवे कि 16 जणियों रो बल्लो पड़ियो जण पाछल नी फेरी। अरे। एड़ो वीरे जागी, एड़ो वैराग उत्पन्न होयो। हाँ सा। कि राजा गोपीचंद हाथों हाथ महल रे हामी नी गयो। अरे। क्यों गोपीचंद रे आ में वैराग वीरे क्यों उठी? हाँ सा। एक दिन गोपीचंद जी बैठा उगाड़ा योड़ा आपरे झरोके रे नीचे। अरे। ऊपर माता जी बेवे, आपों कह्या करो जिने बालकोनी। अरे। महल रे बालकोनी माथे माँ बेवे, शरीर डील डोल में हेठो देखियो, बेटे रो शरीर देखियो, गोली वे जड़ो। हाँ सा। माँ उणे बेटे ने देख न आंख में पाणी आगो, आऊं आगा। अरे, अरे। आऊं आया, देखो एक दुख रो आंसू वे ने एक हुक रो आंसू वे। देख लीजो आप उणे आंसू रो अगर आपने पतो करणो है हरको जी, हाँ। तो कणी कोई बेटो हकरो काम करण आयो या परिवार में कोई भाई हकरो काम करण आयो या कोई आपरी ज्यादा बड़ाई कर दी वे, अरे। तो आंख में कोई आंसू आ जावे, वो खुशी रो आंसू व्या करे। आप उण आंसू रे हाथ लगा देख लीजो बेटो, ठंडो टीप आए। अरे, अरे। अरे, मतलब है, आ हकीकत री बात है। हाँ सा। वो आंसू एकदम ठंडो है। हाँ। अने किनी दुख रो आंसू आगो, कुणी काळजे में कोई गलत बोल कह दियो है, हाँ। अने उणे एकदम काळजे हूँ अगर आंसू निकलियो तो वो बेटो जाणे उकलियोड़ो पाणी आवे, जो आंख में पाणी आई, एड़ो बळतो पाणी आवे। अरे, अरे। जणे हमज लेणो दुख रो आंसू है। हाँ सा। जणे माँ मैणावती रे आंख में हूँ पाणी पड़ियो, अरे। जको आन राजा गोपीचंद रे मोर माथे पड़ गो। अरे सा। और वो ऊनो पाणी देखे उण टाइम रे में ऊपर विचार करियो रे, ओ गरम गरम वन में तो माताजी रे कोई न कोई मोटो दुख है। हाँ। अन वे कह नी रिया है। अरे। मात्र 12 वर्ष री उम्र ही साहब। हाँ सा। पहला ब्याह बेगा घणा होता, 12 बर में डील डोल में हेठा घणा होता मिनख। अरे। तो इना ये 17 मिनख हा जको अरे शरीर रो डील डोल में वे हेठा मिनख हा। हाँ। तो राजा गोपीचंद आपरी माँ ने जान केवे, हे माँ, हाँ। थारे आंख रे में पाणी क्यों? हाँ, बताओ। थारे एड़ो तकलीफ, एड़ो दुख न मने ठा नी। हाँ। मैं राज करियोड़ो मारे धिरकार है माँ, आपने 100 गुना माफ है, आप बताओ। कहणो पड़े। हाँ, जद के नहीं बेटा, कोई बादली ही बहती सोंटो न क्यो के नहीं माँ, नहीं, हाँ। बादल नहीं, नहीं, बादल नहीं बाव। अरे थारे मन चिंता घणी, थू मन हाची दे बताई। मैणावती माता नैन में नीर क्यों भरियो थारे नैन में? ए माँ थारे पाणी क्यों भरियो आंख्या में? हाँ। उण टेम रे में केवे के बेटा थारे पिताजी रो शरीर हो थाऊं लोठो हो। अरे। अरे एक दिन माटी में मिलगो, बाने ही जावणो पड़ियो। बेटा, जाणो थने ही पड़ेला। इण संसार में एक ही माँ होई साहब, जो कि आपरे बेटे ने कह्यो कि जा बेटा, जोगी बण जा तू। अरे, अरे। और वा माँ हुई मैणावती, और कोई माँ नहीं हुई। जय हो। माँ मैणावती आपरे लड़के ने कह्यो, मात्र 12 साल री उम्र इनके, जा बेटा जोगी हो जा, थारे जीवन रो भलो हो जाला, दुनिया थारा गीत गाई, दुनिया थने जस गाई। अरे, अरे। तो आपरी माँ रे कहणे वो सीधो भगवा धारण करन घरूं निकल गो। हाँ सा। और घरूं निकलियो तो वे राणियों ही जिकी के 16 राणियों एक हाथे रोई, लारे बल्लो पड़ियो, पण पाछल नी फोड़ी। हाँ सा। उणने काळजे रे में शब्द री चोट लागी। और जिणने काळजे रे में चोट शब्द री लागे, जण ठा पड़े कि भक्ति रस्तो कांई है, हाँ। भक्ति चीज कांई है। और आ चीज री हमझ रे वास्ते केवल और केवल कोई अंतर आत्मा रे में परमात्मा रे नांव री चिनगारी लाग जावे तो ही ठा पड़े, नहीं तो महापुरुष लिखे। लिखे सा। है जी बन बीच भरतरी भूप ने तक म्हारा एक निशाना। ओ हो। बन बीच भरतरी भूप ने तक म्हारा एक निशाना। सज गया चौका जोग का, गोरख रा हो गया आणा। ए सज गया मौका जोग का, गोरख रा हो गया आणा। इस मुए मिरग को जिंदा करो, नहीं धर दो पग मां बाणा। इस मुए मिरग को जिंदा करो, नहीं धर दो पग मां बाणा। जब चिमटी म्हारी राख की, चिमटी म्हारी राख की। ओ शिष्य बणी परीक्षा करके लिखमी रा मारग और दी लगी चोट काळजे करके। ओ लिखमी रा जी भगती रा, भगती रा मारग और रे लगी चोट काळजे करके। लिखमी रा मारग और जी लगी चोट काळजे करके, लगी चोट काळजे करके। बोल भक्तोर भगवान की। बन बीच भरतरी भूप ने तक म्हारा एक निशाना। निशाना। अरे सज गया मौका जोग का, गोरख का हो गया आणा। आणा सा। राजा भरतरी मिरगे ने मार, अरे। और चारों पगों तो मिरगे रा पग बांधियोड़ा, अरे। घोड़े रे माथे ऊंधो नोकियोड़ो, हाँ सा। और खुद घोड़े माथे चढ़ियोड़ा आ रिया है। अरे। और हामी गोरखनाथ जी महाराज रो आणो हो जावे। गोरखनाथ जी महाराज के रे राजा, हाँ। कांई थारा बाग बगीचा उजाड़िया रे, इण बन में हींव में फिरते जीव ने क्यों मारियो थे थारी इण उदर पूर्ति रे वास्ते? अरे। अरे खेत रुखाळी वाड़ करे राजा, वाड़ खेत ने खाए। खाए। अरे राजा डंडे रेत ने वे कठे पुकारण जाए, थूं ही ये जानवरों ने मारणा हरू कर दे तो लोग जान पुकार किण आगे करी? अरे, अरे। राजा रो धर्म वे, हाँ, जीव जंतु प्राणी जिता भी जीव चेतन है, चाहे जड़ है, सब री रक्षा करनी चाहिए। अरे। और राजा थूं खुद ओ काम कर दियो, हाँ, कि बाबूजी आप राम नाम पढ़नो ध्यान राखो। अरे। थारो काम है राम नाम पढ़नो, मैं क्षत्री हूँ, म्हारो काम है शिकार करने रो। जय हो। अरे मैं शिकार कर लियो। हाँ। एक बात में आप अगर इतो तर्क कर रिया हो तो म्हारो काम हो मारनो, थारो काम है जीवतो करो। जीवतो कर लो, मैं घर ही नी जाऊं, जो आप कहो जी करूं, मैं अठूं ही फकीर बण जाऊं। अरे, अरे। बात राजा रे मुंडे निकली, उण टेम में कह रे राज रा सुख भोगियोड़ा राजा, ये बातों मत कहे। हाँ। एक फकीर रे हाथे अड़ू जाड़ो मत कर। अरे, अरे। नी जण जिंदगी बर्बाद हो जाला। हाँ सा। के नहीं महाराज, इने तीर बायो मिरगे रे, वो तीर मारे कबान रे में ही जेन मैं हाथों हाथ हरी लगा दूंला। अरे। जद गोरखनाथ जी कहे रे भाई, ओ राजा है राजा जोगी, अगन जल ज्यांरी उलटी रीत, डरता रेजो फरसरामे, थोड़ी ज पाळे परीत। जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना, भूल चूक महाराज भरोसा कदे न करना। अरे, अरे। उन टाइम में कहवे कि राजा, हाँ। थारे मन में आई जे कि मैं इन मिर्गे ने जीवतो करूं? हाँ। चल भाई। हाँ, खाक रे में धूणे री सिपटी परी राख ली, अरे। राख रे न उण मिर्गे रे ऊपर नाखी। अरे। और ओ काम तो राजा राम जी महाराज भी करियो तो। जय हो। जिन टेम में जोधपुर दरबार उठे गया, जान शिकार खेलने वास्ते, वा परीक्षा लेने गया गुरु महाराज री। अरे। उन टेम में लेन गया था एक। हाँ, इंडियन गाड़ी। इंडियन रो गाड़ी में घाल बिसिए ने। हाँ सा। और उन माथे राजा राम जी महाराज आपरे जल रो सोंटो दियो जी, हाथों हाथ वो रेन रवाने होगो, दौड़ गयो। तो मतलब ए महापुरुष सिद्ध पुरुषों रा काम आ। अरे। और उन टेम में गोरखनाथ जी महाराज उन टेम में सिपटी रो छपको दियो और उन टेम में वो हिरण दौड़ियो। दौड़ियो सा। राजा भरतरी कहे रे भाई साहब। अरे। महात्मा जी है तो पोंछड़ी मूर्ति। हाँ सा। अने राजपाट ने तो डूकरा काम ही है। अरे, अरे। इने आ मारो न हामी देण कर दी फालतू री। हाँ। और उठूं हाथों हाथ वे पाछा घुरिया जको पग झेलन बेगा। अरे। हे गुरु महाराज। हाँ। मैं तो हमें थारो चेलो हूँ। अरे। के नहीं बापजी। हाँ। आप हमें मने छोड़ नी सको, हमें मैं आपरे कहणे हूँ ओ काम करियो। हाँ। कि अगर आप जीवतो करोला तो मैं कठे नी जाऊं, थाने छोड़ूं नी, बापजी मारे जीवन रो कल्याण कर दो। अरे, जद अरे। के नहीं राजा, तू जा महल में और मौज कर। अरे। और इन फकड़ों रे चक्कर में मत पड़। जय हो। के नहीं बापजी, मने आप उपदेश दिराओ। अरे। के उपदेश लेवणा है तो पहली महल में जा। और हाँ। उन्हें हाथों हाथ जवाब देवे, कई कहवे? कहवे सा। अरे तुम जाओ महल के माय। अरे। अब परीक्षा केड़ी राखी? हाँ। ए लगा लावो फेरी, लगा लावो फेरी। अरे भिक्षा घालो पिंगला मात मुझे होवे देरी। भिक्षा घालो पिंगला मात मुझे होवे देरी। जय हो। अरे तुम जाओ महल के माय, ओ लगा लावो फेरी, लगा लावो फेरी, भिक्षा घालो पिंगला मात मुझे होवे देरी, भिक्षा घालो पिंगला मात मुझे होवे देरी। बोलो भक्त और भगवान की। जय हो। गोरखनाथ जी महाराज के थारी राणी ने माँ कहतो वे तो मैं मारो शिष्य बनाऊं थने। अरे, अरे। तो बापजी इनमें कई बात है, मैं तो छोड़ दिया तो सब कुछ, अब राणी मेरे लिए कोई है ही नहीं। हाँ सा। मैं तो मारो राजपाट सब छोड़ रियो हूँ बापजी। अरे, अरे। उन टेम रे में महल में जान के गयो, महल रे माय लगा लाओ फेरी। फेरी। अरे भिक्षा घालो पिंगला मात मुझे होवे देरी। देरी। तो राजा साधु रा भेष धारण करियोड़ा, अरे। केसरिया जामा फाड़ दिया और जिन टेम रे में उठूं निकले तो उठे हाहाकार मच जावे, पूरी नगरी रो री है। अरे। कि राजा गोरखनाथ जी रो सत्यानाश जाईजो। हाँ सा। अरे जो कि इन नगरी ने हूनी कर दी। अरे। पर तो भी राजा पितलियो नी साहब, वो भक्ति करने वास्ते निकलगा। जणा आज अपे रात रात भर वांरा गुण गावां। गावां। जण के बन बीच भरतरी भूप ने तक मारा एक निशाना, सज गया मोखा जोग का, गोरख का हो गया आणा। आणा। अरे इस मुए मिर्ग को जिंदा करो नहीं धर दो उतार कर बाना। जब चिमटी मारी राख की शिष्य बने परीक्षा करके, अरे लिखनी रा मार्ग और है लगी चोट काळजे करके। लिखनी जिने लागे उने ठा है। हाँ सा। लिखनी परमात्मा रे नाम री वे, किनी लिखनी सीलम री वे, अरे। अरे किनी अलम री वे, जय हो। और किनी बीड़ी री वे, अरे। और किनी सिगरेट री वे, अने किनी लिखनी बेटी नींद री ओंजी घणी वे। अरे, अरे। आप जाणो, पछे पूछो ही मती, नींद फट आवे। हाँ। हर कोई जी थोरे तो बात हुणी है, पण कटी कटी मैं पाछी कह्या करूं। अरे। कारण कई है कि सीलम रा बहुत शौकीन था, ज्यों हर कोई जी है ज्यों। जय हो। बा सीलम पिए ने बेटी हाले बुढ़ापे में धोई। अरे। डोकर के बासा ने केवे के थे मारे गमोड़िया रा पापा, थे क्यों हरू हुया हो? हाँ, के क्यों के हमें थोरे तकलीफ कम है। अरे। हमें आ छोड़ दो, बुढ़ापे में तो खा थोड़ो कम आई ने थोरो हा को निकले नी, नी जणा थे कनी मारो बोरियो खूंटी टोंगा दो। अरे। अने हाँ भी क्यों देण करो। अच्छा। हलो दुख दियो जण टाइम में के देख भाई माऊं आ सीलम तो नी छूटे। अरे, अरे। के क्यों थने कहूं तकलीफ, के आ पड़ोसण माऊं लड़ाई करे, के क्यों? के थे हवारो बोट मोसे माथे। हाँ। 4 बजे हत्तू। हथुर हथुर करता पतासा पड़ोस में दबीड़। जय हो। दबीड़। हाँ। उण पड़ोसन रे टाबर उठे देखे, माँ रिपियो ला दो, यूं कर ले बेटो हाथ खराब कर दे। जय हो। मोटी देन है वा रोज माऊं लड़ाई करे बापजी, बुढ़ापे में हम माऊं लड़ाई नी वेला। हाँ, वो तो लड़ी सा। अने उण टाइम में केवे के मारे देख बात थने बता दूं, हाची बात है के आ सिलम माऊं छूटे कोई। अरे। खोलियो छूटी पर सिलम नी छूटे। छूटे कोई। हाँ। डोकर देखियो रे, यो माने कोनी, दोईती है जको लाडकी घणी है, हाँ। दोईती रो कहणो तो मानेला। हाँ। हमें दोईती ने हीका परी ने खोळे में बोण दी, दोईती बेटी बोले ही नी। जय हो। नोनो माथे में हाथ फेरे, मारो बेटो आज बोले कोनी, कऊं बात ही? अरे। के नाना जी एक काम करो तो बोलूं। हाँ। के बोल बेटा, थारे वास्ते मैं की भी कर सकूं। जय हो। के नाना जी अगर सिलम छोड़ो तो बोलूं। अरे। के थार नानी हिकाई है? हाँ। के ठा हो? हाँ, के थार नानी हिकाई? तो भोळो टाबर के हाँ हिकाई। अरे। के बेटा, ये सन 1947 पहले री बात है। अरे। देखो, मैं एक ब्राह्मण देवता नो एक अग्नि लगा, हाँ। और अग्नि रे हामी थार नानी रो एक हाथ झेलायो। थोड़ो। नो एक हाथ झेलायो जको ओ मैं थार नानी ने आज तक नी छोड़ी हूँ, हितर भर हूँ लियो हूँ। अरे। एक हाथ झेलायो जको ना बेरा ने दो ही हाथों झेलियोड़ी माऊं छूटे को। छूटे सा। आ कोई आज छूटे न कोई काल। अरे। ए वास्ते थाऊं ही निवेदन है, पियो भली नवा कोई तैयार होता तो कही जो भाई मोनी लॉकडाउन में जर्दो दोरो कडो मिलियो। अरे, अरे। इन वास्ते कहणो थे मत हीकजो। हाँ सा। बेटो दुख देवे अनाप इन वास्ते। तो आ भी एक तरह री लिखनी है साहब। अरे। और लिखनी किनी लागे जण ठा पड़े। हाँ। तो अब और लिखनी किने लागी है? अरे। ओ सुल्तानी मस्त बैराग में जी तज दिया बल्ख बुखारा। ओ सुल्तानी मस्त वैराग में रे तज दिया बल्ख बुखारा। वे रथां पालकियां चालता, पैरां में पड़ गया छाला। वे रथां पालकियां चालता, पावां में पड़ गया छाला। ए पोशाक थी टका 5 की, तन ओढ़े गूदड़ भारा। ओ, अजी 5 टका पोशाक थी, तन ओढ़े गूदड़ भारा। जब करी तपस्या जोर की, करी तपस्या जोर की। जब करी तपस्या जोर की, ए तज काल मौत से डर के, लिखनी रा मार्ग और दी, लगी चोट कालजे घर की। जय हो। ओ हो, लिखनी रा जी भगती रा, लिखनी रा मार्ग और रे, लगी चोट कालजे घर के, लगी चोट कालजे घर के, लगी चोट कालजे घर के। बोल गुरु भगवान की जय हो। बोल कालका मात की जय। जय हो। लिखे है कि सुल्तानी मगन वैराग में। अरे। सुल्तान बादशाह हो, हाँ सा। जी बल्ख बुखारा देश रो। अरे, अरे। हमार विश्व रो हेंगूं सुंदर शहर कियो है हमारी टाइम में? हाँ। पूरे विश्व रो हेंगूं सुंदर शहर है पेरिस। जय हो। और उण टाइम में विश्व रो हेंगूं सुंदर शहर हो बल्ख बुखारा देश। अरे। आज रे पेरिस रे जैड़ो शहर हो। हाँ सा। तो उण देश रो बादशाही करण वालो हो बादशाह, जो वो सुल्तान बादशाह। अरे। उणने सहज लगावणे वास्ते एक दासी राखियोड़ी। हाँ सा। बा रोज अलग अलग तरह रा फूल लेन आवे। हाँ। फूल ला और सहज रे माथे लगावे। अरे। बिछान पूरी तैयार करन आपरे पाछी जावे परी। जय हो। रोजीना ही बादशाह रे नए फूलों री सेज लाग री है। अरे, अरे। और एक दिन बादशाह कठी बारे गयोड़ो, उण दासी विचार करियो रे, आ सेज लगा लगा ने मैं बावळी होगी, बूढ़ी होगी। अरे। कदी हून तुमार नी लियो, इणो आनंद केड़ो के। अरे। जण साहब उण फूलों री सेज में हूती, हाँ, हूती प्रेम मगन होगी जको बेटी नींद आ गई। अरे। हूती ने नींद आई, हाँ, और अठीऊं धम धमाम देणी बादशाह महल चढ़ियो की। पधारिया सा। बादशाह री सेज रे माथे दासी हूती। अरे, अरे। आप जाणो एडी हूँ छोटी तो रीस एक हाथे, री की गुदी में फूट गई। अरे। हाथ में घोड़े वाळो तालडो। ए हो। बा बापड़ी नींद में हूतोड़ी री, उणने घोड़े रा तालडा बाया चार मोरे में उणने लागा हजी। अरे, अरे। अब जाणो एक आदमी ऊबो वे न केन थाप बावे तो कम लागे। अरे। अन अणजाण में ऊबे रे बायो तो उणने हा निकळ जा। डबल लागे सा। जण उण हूतोड़ी रे मोरां में बायो, सामड़ी उधड़गी लारूं, अजियां खून रा फुहारा फूटगा। अरे। वा ऊभी वीन डग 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 हंसी के बेटो बादशाह डर बड़ियो के भूतनी है कहूं पा। अरे, अरे। एक घोड़े रे एक कामड़ी बाऊं, हाँ, 12 किलोमीटर ऊबो नी रेवे घोड़ो, ना इने मैं चार बाया। जय हो। कारण कांई? आ हंस क्यों री है? उण टेम उण हाथ मूं तालडो पड़गो, तालडो पड़ियो उण टेम हाथ जोड़ निवेदन करे, दासी तने 100 गुना माफ है। हाची बात बता, तू हंसी क्यों? कि बादशाह यूं ही हंसो। अरे। मतलब मती पूछो, नी थोरी गिरे हो जाई। अच्छा। कि नहीं, थने 100 गुना माफ है, हंसनो कारण बता। उण टेम बा दासी केवे कि महाराज मैं हूती, मन टेम याद है। अरे, 10 मिनट वेणी। 4 मिनट रे में मारा चार पड़िया, मिनट रो एक। जण थारो मालिक कुण है? कि मारो मालिक परमात्मा ऊपर बैठो। हाँ सा। कि थे बंदगी नी करो? हाँ। हाँ। कि मैं बंदगी थारी करां, बे बंदगी करो जिका वो धणी वो है, तो थारे ऊपर ही कोई न कोई तो है क्या? अरे, अरे। के तो मैं इनो अंदाजो लगायो कि सेज रो टैक्स है, 1 मिनट रो एक कोलडो पड़े। हाँ सा। जण माने हंसो यूं आयो कि मार तो कोई न कोई जोधपुर जाई, उनको ट्यूबो मंगाऊं जको 4 महीना मारे मोर हावळ हो जाई। जय हो। पण मैं ओ विचार करन हंसी कि बादशाह थोरे इता कोलडा बाई तो सहन कीकर करो थे? जय हो। अन वो धणी जिण टेम में टैक्स वसूलनो हरू करियो, अरे, थारा धुआं निकळ जाई थे, इण वास्ते मूं हंस री हूँ। ए, घणी गुण। इती टेम लागी। जय हो। इती टेम में उणने ज्ञान होगो। निज ने मोरा हाथ थी पेटियां रा धोमड़ फोड़ दिया, कूट कूट ने जगह जगह ठींडा कर दिया। ज्ञान री बातों कह के ने खुद में बेटो टको ही नी। अरे। करणी बिन कथनी करे अज्ञानी जग माय, वे कुतियां ज्यों भूसता फिरे हुणी हुणाई बात। हाँ। आ कही महात्मा रामसुखदास जी महाराज। अरे, अरे। रामसुखदास जी केवे कि अपने जीवन में आपने नी उतारा, हाँ, और हुणी हुणाई बात लोगों ने हुणा दी, अरे। तो एक गली में बैठ बैठो कुकरी और मुंडो ऊंचो करन बेटी राग सेट करनो मन होयो, दूजोड़ी गली आलो ही हरू होगो। अरे। तीजो है, दूजोड़ो, चौथो ने हैं गलियों रा कुतिया भूसना हरू हुया। जण थोमो को रे राते गली में कुतिया कलड़ा कूकिया। हाँ। अन वाने कोई पूछियो, भाई थारे राते कहूँ तेवड़ी उड़ी? हाँ, बे तो के मैं तो मूड फ्रेश करता, अभी जो तेवड़ी उड़ी की कोई नी। जय हो। तो कोई जी सा मारो भी उड़ो बाप जी। अरे। हुणी हुणाई दे देणी, धके मेल दो ले जान की, बाकी जीवन में उतारणी बात में होची कोनी। अरे। और दिखे तो कह राते प्रोग्राम जमायो, पछे पूछो ही मती, वाह भाई वाह, प्रोग्राम तो बोतल खोले, वो ही प्रोग्राम ही विया करे। अरे। ढक्कन उड़ावे, वो ही प्रोग्राम ही वे। जय हो। भले कोई नाचता वे, वो ही प्रोग्राम ही वे। हाँ सर। एक भाव नृत्य करे, आदमी खुद नाचे, वो एक अच्छी बात है। हाँ। यानी एक कई तरह रा बणा परान मामलो हरू कर देवे, तो कहने रो मतलब है, ओ नी कहूं कि नी करनो, पर मर्यादित होनो चाहिए कोई काम। हाँ सर। एक सत्संग री मर्यादा रो उल्लंघन नी हुवे तो अच्छी बात है। हाँ सर। उण टेम रे में कहवे, अरे, कि भाई बिन चार कोलडा पाया जिकी री वा हाथों हाथ बुद्धि एकदम ठाए आगी। हाँ। उण विचार करियो रे, कह तो वो दासी रो माथो बाडनियो। हाँ। राजा हो न के उण दासी रा पग झेल दिया। जय हो। अरे पग झेल न कह्यो कांई? हाँ। धिन धिन दासी गुरु हमारी, राय बताई पिव प्यारंदा। अरे जिनको ले लगा ईश्वर से, अल्लाह राम पुकारंदा। जय हो। हे दासी, धन्य है मेरो भाग जो थारे जैड़ी मारी दासी, अरे, जो कि थू आज मारी गुरु है और थे मने आज मार्ग बता दियो, उण परमात्मा हूँ मिलण वालो। आज मैं इना राज पाट गांव धर जमी सब छोड़ रही हूँ। जय हो। के मारी स्थिति कैड़ी, चुन चुन कलियां सेज बिछाता, कली कली रस न्यारंदा। एक दिन बादशाह हूतो भाटों री खड़ार में, वो गांव धर छोड़ दियो। जय हो। तीखा तीखा भाटों रे माथे हूतो। हाँ। जण थोमो पाड़ू कोई बादशाही करतो बेटो निकलियो। उण टेम में उण बादशाह ने देखन उण बादशाह कह्यो के रे मूं थाऊं अला फूल बिछावतो, पण आज तीखोड़ा भाटों माथे हूँ ताकि मने नींद को आवे नी, नींद आई नी जण राम जी ने होरा याद करूँ। अरे, अरे। हाँ, चुन चुन कलियां सेज बिछाता, कली कली रस न्यारंदा। अरे अब तो भूमि पोढ़न लागा न कंकर ही नहीं बोरंदा। धिन धिन दासी गुरु हमारी, राय बताई पिव प्यारंदा। अरे जिनको नेह लगा ईश्वर से, अल्लाह राम पुकारंदा। जिने ईश्वर रो ले लागी है, उणे ईज के सो दल बादल ज्यूं फौजों सड़ती, पड़ती सोट नगारंदा। अरे। अरे अब तो पैदल चलने लागा, तज दिया फौज पैजारंदा। पैजारंदा केवे उर्दू शब्द पगरखी ने। अरे। के पगों में पगरखी नी पेरूं, मूं उळवणो बह रियो। हाँ सा। जको 1 टके री मारी पोछा आगी, जको आज 5 टका तक मारे पूरे शरीर रो भार हो। उण बादशाह री देखो बादशाही, पूरे शरीर माथे वजन कितो हो? अरे। 5 टका वजन हो। हाँ सा। 1 टके रो झोळो हो ने 2 टका रो पजोमो। जय हो। अर बाकी हो जिको कोई माळा मिणियो पैर न कुल मिलान 5 टका शरीर रे, देह रे अलावा 5 टका वजन शरीर माथे हो ने। हाँ सा। अन वो 18 किलो रो गूदड़ो गळे में घालियोड़ो फिर रियो है। हाँ। तो इने केवे भक्ति रूपी मार्ग माथे जिको आई गयो है, विने ठा पड़े कि भक्ति चीज कई है। अर भक्ति जिन करी विने ईज ठा है सा, बाकी भक्ति नी करीजे तो पछे आड़ंग आ है, घणो ही खावे। हाँ सा। एक भाई ने आड़ंग में बैठो तपियो घणो, हेठों दुकान तक जान बटन खोल दिया। अरे। हम आप जाणो सेठ साहब दुकान तक कोई बटन खोले ना, डरी जावे बेटो, गलो में ना ही कहूँ बात है। कहूँ करी हम लूटी। हाँ, हेठ साहब दुकान तक ऊबो बटन खोलियो ना, नी यो करता दे के, अरे भाई, यो कहूँ बटन कीकर खोलिया? हाँ। के आड़ंग यो कलडो खावे। अरे। के तो तकलीफ कहूँ है? के मेह कलडो होई। के पछे कहूँ धान कलडो होई। अरे। के पछे बोरियां भरूं हेठां बोरियां। अरे। के पछे कहूँ थारी दुकान मार लान देऊं, हेठ राजी होगा। जय हो। के हमार कहूँ तकलीफ है? के हमार तो हालत आ है कि टाबरों ने पीसने रो मामलो है नी। हाँ, लॉकडाउन लग। हाँ, सोरा इकावणो करे बैठा घरे न बापजी की हो तो है जुगाड़ तो 20 किला बाजरी रो गेड़ियो कराओ। कराओ। जने के बी नी, थू अपन धान पाके जना अपोरे गोदाम माल लिए जने एक बोरी ले जा। बोरी ले जा भाई। बेटो बोरी पकड़ा दी। भाई गियो जको 1.5 महीनो खायो लॉकडाउन में, हुतो हुतो मौज करिया। जय हो। हैं? 1.5 महीने हूँ पाछो आयो, बुसटियो खोलियो रो न खामा धोकियोड़ो। हाँ, उघाड़ो होयोड़ो। हेठ साहब देखियो बेटो, हमके उघाड़ो होन कीकर आयो। ऊबो हामी ऊबो ऊबो जिन टाइम रे वो खामा धोकियोड़ो, भाई बुसट घणो खोलियो? के हेठ साहब आड़ंगिया कलडा खावे। हेठ साहब के कालिंदर खावे तो ही धान को दूं नी। तू तो कहवे आड़ंगिया खावे, तो कहने रो मतलब है कि भाई कितनी बात वे तो अठे हमें मामलो परमात्मा रे भक्तों रो है। जय हो। और भक्ति करने वाला ने तो ए तो बीचे आप इन वास्ते को ताकि सुस्ती दूर हो जावे। हाँ, हो जावे, हो जावे। यानी ताकि आदमी रे कहीं एक बार नींद नी आवे। मैं देखो एकला बैठा अठे पछे वे केसरिया बालम पधारो मार देश तो पछे काम रही कहूँ। हाँ, की काम रही भाई, बींद एक अगर पनीज ने जावे तो वो पछे हाव खूंटो जी दिखे। हाँ। लार जवानी भी तो होना चाहिए। होना चाहिए। तो इन प्रकार हूँ गावणिया सिर्फ एकला बैठा है न हम स्पीकर ही दिखे नी जने, ए देखो बत्तीसी दांता रा धणी बैठा रेवे, हम ही जन पछे उनी शोभा रेवे। जय हो। इन प्रकार हूँ केवे। हाँ सा। हो, हो। ए बाजिंद केवे एक ऊंट को जी, लोग केवे सब मुआ। बाजिंद केवे एक ऊंट को जी, लोग केवे सब मुआ। उड़ने वाली चीज थी, उड़ गया बोलता सुआ। उड़ने वाली चीज थी, उड़ गया बोलता सुआ। ए नकसिक तो बिगड़्यो नहीं, बाजिंद को असरज हुआ। नकसिक तो बिगड़्यो नहीं, बाजिंद को असरज हुआ। जब करी तपस्या जोर की, करी तपस्या जोर की, काल मौत से डर के लिखनी राम मार्ग की ओर लगी चोट कालजे करके। ओ, लिखनी लिखनी राम मार्ग की ओर जी, लगी चोट कालजे करके। भगती राम मार्ग की ओर जी, लगी चोट कालजे करके, लगी चोट कालजे करके, लगी चोट कालजे करके। भगवान की जय हो। बोलो कालका मात की जय हो। बोलो भक्त और भगवान की जय हो। राजेश्वर भगवान की जय हो। अब कहवे कि बाजिंद का ऊंट गुजर गया। अरे। बाजिंद जी महाराज देखो केड़ा कि बादशाही कर रिया न पनिजन जा रिया ऊंट माथे। पहला तो व्हीकल हेता घोड़ा गाड़ी, अरे। ऊंट गाड़ी, हाँ सा। बैल गाड़ी। जय हो। अने किनो घर हाकरो कहणो करणो तो हाथी हेवता, बाकी हाथी पालणो हरेक रे बस रो रोग नी हो। हाँ सा। न बाजिंद जी रे कने ऊंट हा। अरे। ऊंट रे माथे बैठा न पनिजन जावे। जावे सा। हमें रस्ते में बेतो बेतो बेटो ऊंट रे कोई काले पाव आयो, ऊंटड़ो हेठो पड़ियो। पड़ियो सा। लोग के सा ऊंट मरगो, ऊंट मरगो। हमें बाजिंद ऊंट रे धूळ, मरे कहूं इने ओई ठा नी हो। अरे। के मरे कहूं ओई ध्यान नी, एड़ी बादशाही करण वाळो आदमी ने ज्ञान होयो, सिरे बेटो पनिजन जावण ते। हाँ सा। हमें धूळी धूळी फिरे ऊंट रे ने के मरियो कहूं, पूंछ है, कान है, आंख है, नाक है, बेटो मरियो कहूं? अरे, है जेड़ो जेड़ो। खांडो यो ही कोनी तो यो मरगो, मरियो कहूं? हाँ। जण वे कोई काजी बीजा हाथे आवे के हुकम, इनमें जिको ढोंसे लेन बेवण वाळी मशीन ही के। हाँ, वो उड़ बा उड़ गई, में हूं निकळ गई। अरे, अरे। तो के जणा मो ढोंसो की काम रो कोनी? हाँ। के बिल्कुल की काम रो नी। के रे इतो मोटो ऊंट। अरे। इनमें उण मशीन ने ले जावणियो कुण हो? अरे। के इने ले जावणियो हो काळ। जय हो। है के काळ। अच्छा। जण के तो एक दिन अपो ने ही ले जाई। हाँ। के बिल्कुल ले जाई। के तो अपो रो ही ढोंसो और यां पड़ियो रही? के बिल्कुल पड़ियो रही। के तो शादी नहीं करणी इने, बिल्कुल अठी रोक दो, मने शादी करणी नी। अरे। के तो कहूं राज करो? के राज ही नी करणो। अच्छा। के तो कहूं करो? के भाई काळलो ही महाकाळ कईं है? हाँ। काळले माथे विजय प्राप्त करो, एड़ो काम कईं है? के एड़ो काम तो है भक्ति करणी। अरे, अरे। के तो वो ही करेंगे, हम तो आज से भक्ति करेंगे। जय हो। अरे बेटी देखो, इतनी टाइम लागी। अच्छा। हारी उम्र काट दे लोग, एक कड़ी कोनी हीके। हाँ। अरे जीवन में उतर गई हैंग बातों एक सेकंड रे में, जिको घरूं तो बींद बण निकलियो। अरे, अरे। केसरियो हजारी गुल रो फूल ना देटे जा परो बेटो भगवा पहन हाडी बारे बाबा। हैं? बाबा। तो कहणे रो तात्पर्य इतनी टाइम लागे, हाँ। नी जणो तो कईं नी। जद के बाजिंद का ऊंट गुजर गया, लोग कहवे सब मुआ, अरे नक्शक तो बिगड़िया नहीं, बाजिंद को अचरज हुआ। अरे। हाँ। उड़ने वाली चीज थी, इस उड़ गया है बोलता सुआ। सुआ। इनमें बोलणी चीज ही वा गी परी। जय हो। जबकि करी तपस्या जोर की, तज काल मौत से डर के। डर के। मौत रो एड़ो डर आयो, हाँ, कि एड़ी तपस्या करी, आज भी अमर हो गया है। अरे, अरे। मुस्लिम समाज में जन्म लियो है। हाँ। अपणे धर्म ये विरुद्ध बेवता, पण फिर भी सनातन धर्म रे में आ और एड़ी भक्ति करी, आज अपे भजनों में गावां। जय हो। हैं? तो भक्ति एक बहुत ऊंची चीज है। अरे। और जिन भक्ति करी उन्हें जिन बात रो पतो है साहब, हरेक ने पतो नहीं है। नहीं है। अने मैं तो कहूँ भक्ति करो तो घर में दळिया वे जा बाप जी। अरे। एक भाई हमारी टेम रो कोई भक्ति करने बेगो। जय हो। लुगाई के पीर जाती रहूं। के कहूं करो थे? के मूं तो भक्ति करूं। हाँ। के माथो खराब वियोड़ो, मारा टाबर भूखा मर जाई। अरे। भक्ति बनाटे सड़गी तो गिरे हली हो जाई। अरे। अने पछे होई कीकर? हाँ सा। के बनाटे सड़ी तो सड़ी, मने परमात्मा देई। जय हो। लुगाई दो-तीन दिन देखियो बेटो, अठे तो मामलो गड़बड़ होई नी, आदमी री हवाव खोटा पड़ जाई, हूतो हूतो खाऊं ढूको तो मने मजूरी करनी पड़ी। जय हो। अने मजूरी कर कर इनो पेट नी ने टाबरों रो दोई, पछे मैं कोई काळा तिल ना खाया को। हाँ सा। जण टेम रे वा गी जो पीर बेगी। बेगी सा। भाई के मैं तो भरोसो धारण कर लियो, ओन मती वो। हाँ। अब भरोसे कर लियो तो कर लियो। जय हो। अब वो भाई हमें धंधा करिए बिना बिसाणा कठूं लावे हरको जी? हाँ, वही कोन सा। धंधो बेटो टके रो ही करे कोनी। अरे। सियां हिरके ज्यों हिरके। अरे, अरे। सियां हिरके ज्यों घर में हिरके न हूतो मौज करे। जय हो। एक दिन ओटिये कने हूतो, ओटिये रो अंधारो, सोंदणी रात ही कोनो ओटिये री अंधारी रे, सियां रे में हूतो अंधारे में। अरे। खिड़की बारू लेन ठेठ झूंपे तो हैंग खुली। जय हो। पड़ोसी कोई छोर, दूजे गांव वालों ने चाहो कट की नी लादे। अरे। परे गांव रो कोई छोर बैठ दे, घर खुलो पड़ियो, दूजो की नी ठीकरा मिली ले जाओ, कबाड़ी भाव बेचन आज को गेड़ो तो करी ले। वो तो मजूरी वही। हाँ, बढ़िया मैंने। हमें वो भाई तो अंधारे में दिख्यो कोनी, बढ़िया झूंपड़े रे एक बड़ो आयोड़ो बारे, ओ लागो एड़ो मोटो खाडो। जय हो। वो के बेटो मोर तो एड़ो खोटो हुयो, अठे मिले की कोई। हाँ सा। पाछो आयो बारे। हाँ। विचार करियो रे भाईड़ा, मैं हावळ जो। हाँ, लादी। पण अठे सीज रखने वास्ते आपां मैं हूँ की बर्तन लाऊं तो पोटको केन बांधूं? अरे। उन टेम उन्हें कईं एक खादी, पहला जाणो बूढ़िया धोतिया पहरता, हमें आला खेल ही नी ओढ़े एड़ा। अरे, अरे। एड़ा हेठा धोतिया, धोतियो पहरियोड़ो, सेक रो नेकर पहरियोड़ो के आपां रात री टेम कुण देखे। जय हो। नेकरियो पहरियोड़ो राख दियो, अन धोतियो बढ़िया आंगणे में बिछायो। जय हो। हमें वो भाई पाछो मैं बड़ियो उन बेटी ओटिया कन हुतोड़ी री निजर उण धोळिये बिछौणे माथे पड़ी। वो के, वाह रे वाह, वाह रे वाह, प्रभु थने इतनी दया आई, आज थे म्हारे वास्ते बिछौणो कर दियो। तो हमें नीचा मैं रोवण उतारे आऊं, मैं तो बिछौणे माथे हूँ, गुड़की बेटो धोतिये माथे। अरे। हमें वो भाई मैं जान अबीर खान पाछो आयो जित्ते धोतिये माथे वो भाई हुतो। अच्छा। वो के रे काम तो ऊंधो होगो, हमें अगर हाका ऊंबा करिया न पड़ोसी आ गया तो गुद्दी मालू पे जो कर दे। अरे। इण वास्ते आपां निकलो जिकी बात करो। अच्छा। उण ठा हो को आदमी लेई कऊं, मूं तो हाव निन्नो हुतो, म्हारे तो घर में अन्न रो दाणो ही है कोनी। है कोनी। हमें कऊं लेई, लाई गोता खाया ना पर बिछौणो दियो, हकरी बात है। अरे। एन बारले गेट कने गयो न हुतो हुतो हाको करे, भाई बेटा थोड़ो आडो देतो जाईजे रे। के वो के थारो कऊं लेई, मैं तो थने बिछाऊं दियो, आई तो कोई ओढ़न देई, मरियो रेवंडे खुल्लो, हावळ फायदो ही जे। हाँ, खुल्लो सोवियो। तो कहणे रो मतलब है कि इणी ज प्रकार हूँ भक्ति में भी जिको आदमी करणी चावे कठे तो भक्ति भी तो करण नी देवे। इण कलयुग में भक्ति करणी बहुत दोरो काम है। दोरो सा। तो और भक्ति कुण करिए, महात्मा लिखे। अरे सा। एक कुएं में, एक कुएं में शेख फरीद ने एक बोली मीठी भाषा। ओ कुएं में शेख फरीद ने एक बोली मीठी भाषा। कौआ सब तन खावजो म्हारे हाड ऊपरला मासा। कौआ सब तन खावजो मेरे हाड ऊपरला मासा। दो नैना मती खावजो मने हरि मिलण री आशा। दो नैना मत फोड़जो मने राम मिलण री आशा। जब उल्टा लटक्या कूप में, उल्टा लटक्या कूप में, ए हुआ आसरे हर के, लिखनी रा मारग खोटी लगी छोट काळजे करके। लिखनी रा वो, ए लिखनी रा जी भगतिया, भगतिया मारग और रे लगी छोट काळजे करके। लिखनी रा जी भगति रा, भगति रा मारग और रे लगी छोट काळजे करके, लगी छोट काळजे करके। बोल भक्त और भगवान की। जय हो। अब लिखे कुएं में शेख फरीद ने। अरे। शेख फरीद भगवान री भक्ति करने वास्ते के बाप जी, मैं कीकर ई करन परमात्मा री प्राप्ति जरूर करूंला। हाँ सा। जरा आपरी माँ ने कह्यो, माँ। अरे। मने परमात्मा हूँ मिलणो है। जय हो। माँ के बेटा राम जी यां नी मिले, भूखो मरणो पड़े। अरे। भूखो रहणो पड़े जद राम जी मिले। हाँ सा। तो के माँ मैं भूखो तो रह जाऊं, पण हाव हजियो निन्नो? के बिल्कुल। हाँ सा। के तो एक कीं न कीं जुगाड़ करो, जण के एक लकड़ी रो पाटियो करा दियो बेटो, होगरे रे रोटे रे जेड़ो, बीच करा दियो ठींडो। अरे। भूख लागे कुण पाटिये रे दोंतों खाडा घाले न वो काम करन टाइम पास करे। जय हो। 12 बर काट दिया, राम जी रा कदी सिंह ही को देखी। अरे, अरे। पाछो माँ कन आयो, माँ 12 बर भूखो मरियो, मने राम जी दिख्या कोनी। के बेटा वो पाटियो नैनो कीकर लागे, मूं खा गो। अरे। के क्यों जो भूख लागी जो डासा भरिया हो, पाटियो मारे काम पको ले लियो। अरे, अरे। जद कहवे कि बेटा, इयों राम जी थोड़ी मिले। हाँ। राम जी बहुत मुश्किल काम है। अरे। इयों मिलता हुए तो हरेक ने मिल जाए, थारी नीति तो रोटी री मेरी। हाँ। तो झांकी रही भावना, एक आप प्रत्यक्ष बात है, आप सत्संग में ही बैठ जाओ, भावना अगर सत्संग रे प्रति नहीं है, अरे। भाव अगर अपोरो शुद्ध नहीं है, अरे। तो पक्की बात है कि पछे अपोरो कार भी उड़ो ज करी। हाँ सा। झांकी रही भावना जैसी, हरि कृपा भई तिन जैसी। उण माथे वेड़ी ज कृपा होई, जेड़ो जिनो भाव होई। भगवान राम जी जिण टेम में परणीजणे वास्ते जावे राजा जनक रे उठे। अरे। स्वयंवर में जावतो ही राजा जनक भगवान राम ने पहली बार देखे। अरे। जण के ए अगर म्हारे लड़की रा पति यानी धनुष तोड़ दियो वे, तो सुंदर किती दिखे आ जोड़ी। अरे, अरे। और सीता जी जिण टेम रे में अंबिका पूजने वास्ते जावे, हाँ। और उण अशोक वा जोगी वा पुष्प वाटिका वे, अरे। उण वाटिका रे मायने जिण टेम हेंगूं पहली भगवान राम रे माथे नजर पड़े जण जान माँ शक्ति ने प्रार्थना कहे, हे माँ, अरे। थूं इण जगत री धणियाणी है। जय हो। और मैं थाऊं आज प्रार्थना करूं कि माँ, म्हारे पति रे रूप रे में केवल और केवल ए पुरुष ही होणा चाहिए। जय हो। तो जिण जिण भाव रे में देखिया ना, रावण जिण टेम में राम जी ने देखिया था, हाँ। जद दुश्मन रे रूप में देखिया तो मौत रो कारण भी भगवान राम ही बणिया। बणिया। तो इण वास्ते जिण आदमी री जिण प्रकार री जिण जगह माथे बैठो जेड़ो भाव वे उड़ी ज उण माथे कृपा विया करे साहब। ओ हमेशा ध्यान राखणो जरूरी है कि आप सत्संग में बैठा रहो तो आपरो भाव सत्य होणो बहुत जरूरी है। जय हो। आप काले कऊं करियो, परसों कऊं करियो, वो नी देखणो। हाँ। आज हमें इण जगह माथे बैठन कांई कर रिया हो, ओ देखणो बहुत जरूरी है। जरूरी है। अगर ओ देख लियो तो काले आलो अपने आप थे देखन ढूक जाओ, आ एकदम सत्य बात है। अरे। इण वास्ते अपन हमार वर्तमान री बात ने अपन ने देखणी बहुत जरूरी है। हाँ सा। और ओई संत महात्मा कह्यो है कि अपनो भाव शुद्ध होणो बहुत ही जरूरी है। अब उणो भाव उण रोटे में रहगो जण परमात्मा मिलिया नहीं। अरे, अरे। अब वो निकलियो। हाँ। और निकलियो उण टेम रे में के मन में जिण टेम में केवे, यूं दंत कथा प्रमाणित तो बात बतावे, अरे। के भाई ये शेख फरीद तो लटकियो, होंकड़ा बांध के बेरे में ऊंधो लटके, अरे। तो राम जी मिले। हाँ सा। अने पहाड़े कोई देवासी भाई बेवता जको आप रे वे कहे रे भाई तू यां ऊंधो क्यों लटकियो रे? हाँ। के मने राम जी मिली। अरे। के तो मूं ही लटकूं। अरे सा। वो हिणियर लड़ियो काढ़न पहाड़े सो लटकिया। जय हो देवासी भाई। हाँ, देवासी भाई पहाड़े रे पहाड़े के मने ही मिली राम जी। अरे। हमें वो तो होंकड़ा हूँ बंदियोड़ो तूटे कोनी, बी परी लटकियोड़ो रहतो। अच्छा। अने वो देवासी रे तो दूजे दिन वहाँ टूटनो ही टूटनो। हाँ, क्या ऊकतो ही टूटे सा। भगवान के रे बेटो ऊंधो काम हो जाई, वो आदमी भोळियो पहाड़े आव ही मर जाई। अरे। ओ होंकड़ा हूँ बंदियोड़ी तो मरेला नी। अच्छा। अन ओ मर जाई। अरे। जिण टाइम रे में कह्यो, हाँ, कि भगवान उण देवासी ने दर्शन पहली दिया। जय हो। के ले भाई, मूं भगवान हूँ, के सा मूं भगवान ने जिंदगी में फोटो ही को देख्यो। अरे, ओळखूं। मैं कोंकण फिरियोड़ो आदमी हूँ। अरे। मैं तो इने कहणो हूँ के भाई, ओ ट्राई कर रियो है, ऊंधो लटकणे भगवान मिले, मूं ही लटक गो। अरे। अने जे भगवान ओ पहाड़े लटकोड़ियो के एज भगवान है, तो मान लूं के भाई भगवान हो थे। जय हो। हमें देखो बेटो, भलो दिन आवे जण ओ यूं आवे। आवे। होंकड़ा हूँ बंदियोड़े ने भगवान मिलिया। हाथों-हाथ के भगवान एज है, के सा कीकर, के चार भुजा धारियोड़ी, शंख चक्र गदा अन पदम, अरे, हाथ में धारण करियोड़ा है तो वे प्रभु भगवान है। जय हो। उण टेम में भगवान आपरी चार भुजा धारण केवे दोयों ने दर्शन दे दिया। दे दिया। तो केवे कि कुएं में शेख फरीद ने बोली मीठी भाषा, लटक्योड़ा देखे जण कागला न टोंचो बावणी हरू करे। अरे। आ तो दंत कथा प्रमाणित में बात आयोड़ी है। हाँ। बाकी विशेष तौर वो तो संत महापुरुषों रे कह्योड़ी बातों अलग-अलग विचारधाराओं में अलग-अलग बातों भी बतायोड़ी है। अरे। पर इनमें इतनी बात कही है कि जिण टेम में उन्हों इतनी कठिन तपस्या करी, उन्हों हाडका रो शरीर माथूं मांस खावणो हरू कर दियो कागला। अरे। जण के भाई मारी आंखें मत फोड़जे। हाँ, ए मारे रेवण मने परमात्मा हूँ मिलणो है, आंखें नी फोड़नी, बाकी पूरो शरीर रो मांस थे खा लीजे। जय हो। केवे, हाँ, के कुएं में शेख फरीद ने बोली मीठी भाषा। भाषा। अरे कौआ सब तन खावजो मारे हाड ऊपरला मांसा। मांसा। दो नैना मत खावजो मने हरि मिलन री आशा। आशा। हाँ, जद के करी उल्टा लटक्या कूप में, जब हुआ आसरे हर के। हर के। अरे लिखनी रा मार्ग और है, लगी चोट काळजे करके। करके। इण प्रकार री लिवना लागे, हाँ, जद राम जी मिले और जद भक्त ने ठा पड़े कि भक्ति चीज कांई कऊं है। हाँ सा। बोलो भक्त और भगवान की जय हो। ए पीपो जी जल में कूद गया जी, कैसी करी दृढ़ताई। जय हो। ए पीपो जी जल में कूद गया जी, कैसी करी दृढ़ताई। ए नर तन पाळा जीतने मरतू री बाजी लगाई। ओ नर तन पाळा जीतने मरतू री बाजी लगाई। ए बखनो जी तुम ही सेत जा, दिन दिन तेरी कविताई। बखनो जी तुम ही सेत जा, दिन दिन तेरी कविताई। बिन चेत्या भूंडी होय रे, बिन चेत्या भूंडी होय रे। कछु जाणा सुकरत करके, भगति रा मारग और रे, लगी चोट काळजे करके। ओ लिखनी रा जी भगति रा, लिखनी रा मारग और रे, लगी चोट काळजे करके। लिखनी रा जी भगति रा, ओ भगति रा मारग और जी, लगी चोट काळजे करके, लगी चोट काळजे करके, लगी चोट काळजे करके। बोलो भक्त और भगवान की जय हो। बोलो कालका मात की जय हो। राजेश्वर भगवान की जय हो। कि वे पीपो जी जल में कूद गया, कैसी करी दृढ़ताई। दृढ़ताई। पीपो जी महाराज जिण टेम में द्वारिका जावे उठे जा और पुजारी जी ने पूछे कि हे पुजारी जी महाराज, अरे। मैं सुण्यो आपरा भगवान कठे रेवे? हाँ सा। पुजारी जी ठायो बतायो, हकरो भंवरियो पड़े उठे। अरे। कि भगवान तो उठे हीज रेवे। हाँ सा। जण उणी जगह माथे पाछा अजमाल जी गया, जण पूछ्यो। अरे। कि भाई तू मने ट्राई करने मने ईज मेले के पहला अठे भळकी ने मिलिया? हाँ। जण के इण खाड़ी में अजमल पीपो जी ने मिलिया। जय हो। जा अठे जी के खाड़े में पड़े के अठे पीपो जी राम जी रा दर्शन करण गियोड़ा ने थूं ई करन आवरो। अरे, अरे। के थोरे परिवार में कोई गया, अजमाल जी के, थोरे पुजारी जी ने के, हाँ। थोरे परिवार में कोई दर्शन करने गया? अरे। के सा, मैं तो बाप जी ने हाथ जोड़ो ने मोने तो मिलता हीज रेवे, मैं दर्शन करने इणमें कऊं लेवण पड़ो। जय हो। मैं तो पटको थोरी काव मोने, भगतों ने। अरे, हाँ सा। वे तो विश्वासी, अबीर उठियो दे देणी। जय हो। तो पीपो जी जल में कूद गया, कैसी करी दृढ़ताई। अरे। अरे नर तन पाळा जीत्या, नर तन पाळा, मतलब नर